अगर आप भी चाहते हैं कि SS फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SS Films मोतिहारी। आई जहिया तोहर बहराती रे हमरो अपन पीटब छाती रे। आई जहिया तोहर बहराती रे हमरो अपन पीटब छाती रे। टूटल दिल के बदला पूरा लेहम, टूटल दिल के बदला पूरा लेहम। तोरा भतारा के बम से उड़ा देहम, तोरा भतारा के बम से उड़ा देहम, तोरा भतारा के बम से उड़ा देहम, उड़ा देहम। तोरा भतारा के बम से तोरा भतारा के बम से उड़ा देहम, उड़ा देहम। सच्चे बाहरे ते बहरी दो गली, झूठा प्यार तो हम भोगली, झूठा प्यार तो हम भोगली। सच्चे बाहरे ते बहरी दो गली, झूठा प्यार तो हम भोगली। बेवफा बनल छोड़ा देहम, बेवफा बनल छोड़ा देहम। तोरा भतारा के बम से उड़ा देहम, तोरा भतारा के बम से उड़ा देहम, उड़ा देहम। तोरा भतारा के बम से तोरा भतारा के बम से उड़ा देहम, उड़ा देहम। रंजित सनोज के देई के दुख हो, भोला धामाल के कोइले लुबुक हो, भोला धामाल के कोइले लुबुक हो। अशोक रोशन के देई के दुख हो, मुन्ना सौरभ के कोइले लुबुक हो। गम पौआ पी के भुलाते हम, गम पौआ पी के भुलाते हम। तोरा भतारा के बम से उड़ा देहम, तोरा भतारा के बम से उड़ा देहम। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।